कस गा ए टूरा डेमचुल ल ए साल पढ़ाबे धन नइ पढ़ावच? मटर गश्ती करत किंदरत हे ओहा। ए साले टूरा अभी ले भर्ती नइ होए का वो? कहाँ होए हे गा? जाके ओला भर्ती उर्ती करा देते। अरे ओहा 4 दिन पहिली मोर जगह ले 2000 रुपया लेके गए रहिस हवय। दे तो गा पैसा, मैं एडमिशन हो जात हूँ अइसे कहिके। अउ ओकर संगी टेंगना घला रहिस हे। त अभी तक मैं हो गे होही एडमिशन उडमिशन कहत रहेंव। अरे गड़ौना नहीं तो, तोला थोर बहुत सोचना चाही ना कि 2000 म आजकल कहाँ एडमिशन होथे। ओकर दारू मन मुँह पी दिन तइसे लागथे। जा देख ओ टूरा ला, अउ खोज खाज के जा एडमिशन करवा भाई। हाँ हो न, तैं कलल कलल झिन कर, मैं ह जात हूँ ओला एडमिशन करवा के लानत हूँ। ले शुरू हो गे बादर पानी, सबके घर हे लेंटर के, हमर घर हे खपरा छानी। तैं ह ए मेर बादर पानी में कइसे खड़े हच रे? मैं ह तो छाता धर के खड़े हंव, अउ तैं ह कइसे बिना छाता के आगे चिहाँ फिंगत फिंगत? अरे पैंट कुर्ता पहिने रथे ते ह फिंगय मत कहिके छाता ओढ़थे। मैं ह तो उघरा किंदरत हंव त छाता के का जरूरत हे एमा? अउ एडमिशन होय हच रे? एडमिशन बर जात हंव बाबू, अइसे के 2000 तो लेगे रहे। ओला संगी साथी में खा डरेन बाबू। आज एडमिशन होय बर जाहूं। साला नहीं तो 2-2 हजार ला खा देच रे। एतेक महंगाई के जमाना में बाबू 2000 ह 2 रुपया ताय। हाँ हाँ चल ले, बकर बकर मत कर, चल पहिले एडमिशन हो ले ले। तोर जम्मो संगवारी मन एडमिशन हो गे हवय। तैं एती तेती कहाँ किंदरत हस रे? काय होगे, काबर बलात हस मोला? जा स्कूल में एडमिशन हो जा, तोर सब संगी मन हो गे हवय। तैं एकर चिंता झिन कर वो, मैं एला अभी एडमिशन करा के लात हंव साला टूरा ला। एती गली खोर में छाता धर के गाना गात रहिस हे। तैं एला कहाँ एडमिशन कराए लेगबे? तैं ह खेत जा थरहा राखे ला। अब्बड़ गरुवा ओती गए हे कहत हवय। ले तो मैं खेत जात हंव। अउ तैं चल देबे रे साले, नहीं तो एडमिशन हो जाबे। इहाँ ओ दिन 2000 दे रहेंव, तेला खा पी के चितिया देच। अउ अगर आज एडमिशन नहीं लेबे ना, त बिकट मारिहंव तोला मैं। हवन गा, तैं जा खेत थरहा राखे ला, मैं एडमिशन हो जाहूं। अरे टूरा गजनी, उघरा स्कूल आए हच, अबे हाथ गोड़ में काय पूरा लिख डारे हच रे? ए हर गोदना आय गुरुजी। साले नहीं तो इही ल देखाय बर तैं उघरा किंदरत हस का रे? नहीं गा, कुर्ता पहिन के स्कूल आए रहेंव। लबारी मारे बर तो साला होवा जियत हरे। पानी में फिंगे रहेंव गा, त कुर्ता ले दुवारी में तो टांग के आए हंव स्कूल के, जा न देख ले भाई तैं। साला हो मुंह नहीं रहती त जीता नहीं रे, तुंहर असन ले एडमिशन कोन दे देथे? तहीं ह तो दे हस गुरुजी, काउंटर में बैठे रहे, एडमिशन के बेर आए रहेंव त नहीं जानत हस। अच्छा, मैं भुला गे रहेंव रे, कोन दे एडमिशन कहत रहेंव, अइसना उघरा आए रहिते साला नहीं तो एडमिशन घला नहीं दे रहतेंव मैं। वो हे दे, वो साले ल देख ले, डॉक्टर असन बन के आहे, सुई पानी लगाबे का बे इहाँ, ओकर तबियत खराब होही त? मोर सब कुर्ता मन गंदा हो गे रहिसे, त बाबू के ल पाए हंव, त ओही पहिन के आ गे हंव। अच्छा, तैं ह खटपटिया डॉक्टर के बेटा अस का रे? हव, हव। साले जगह कभू सुई मत लगवा रे, मैं लगवाए रहेंव ना, त मोर कुला ह पाक गे रहिसे। नहीं गा, आजकल तो वह का कहिथे, नस म सुई लगाथे, नस म। गुरुजी, मोला एडमिशन लेना हे। त साले नहीं तो ऑफिस में आए रहिते, हैं? चलत क्लास के बीच में आगेच। मोर जगह ओते कन टाइम नहीं हे गा। काय काम हे बेटा, त टाइम नहीं हे तोर जगह रे, हैं? मोर जगह तो एहू ल बताए बर टाइम नहीं हे गा। तैं जल्दी मोर एडमिशन ले रे भाई। त ले दे, मार्कशीट, आय, जाति निवास, ये सब ला दे। आय? काय कहेस गा? आय नहीं कहेंव बेटा, आय प्रमाण पत्र, आमदनी ल दे तोर, आमदनी। ओ काय होथे गा? साल म तुमन कै हजार रुपया कमाथा के कै लाख कमाथा, तेकर कागज ल दे कहत हंव रे। ले ना त लिख गा, मैं बतात हंव, साल म 20,000 रुपया कमाथन हमन। तोर बताए ले नहीं होवय, तहसीलदार जगह जा, आय प्रमाण पत्र बनवा के लेके आ, तेला लिखहूं मैं ह। तहसीलदार ह निपोर काय जानही का हमन कतका कमाथन तेन ला, 20,000 कमाथन कहत हंव ना, तैं लिख। अरे नहीं बनय वइसन ह कहत हंव ना, तहसीलदार जगह ले लिखवा के लाए लगही। फेर ओही चोचला कहत हंव ना गा, सरपंच जगह जा, ओकर जगह दस्तखत करवाए के बाद पटवारी जगह जा, फेर तहसीलदार जगह जा, एतना कन फांदा करे का जरूरत हे? मैं तो बतात हंव रे भाई, मोर आय ला कोने जानही, सरपंच जानही के पंच जानही के तहसीलदार जानही, मैं जतका कहूं ततका ओहू मन लिख के दिही तोला, है ना? त लिख ना 20,000। साला नहीं तो कइसे पगला हस रे, ओला सरकारी नियुक्त किए गए हे ना आय प्रमाण पत्र बनाए बर, अउ ओह लिख के दिही, तेकरे होही। पद के बेटा महत्व होथे रे, बनवाना जरूरी छे ओकर जगह। हाँ रे, बनवाना जरूरी छे ओकर जगह। ले न गा, लिख दे, तोला एको 200 रुपया चाय पानी बर दूहूं। वाह रे साला, नहीं तो जा तोला कहत हंव ना, जाति निवास आय वाय सब ला बनवा के लेन के आ, नहीं तो तोर एडमिशन नहीं होवय। त जाना एकदम जरूरी छे गा। तैं इहाँ ले जाबे के नहीं रे साला, नहीं तो उनके उठा के पटकंव तोला। छोड़ गा, छोड़ गा, पटकबे झन गा, मोला बिक्कट डर लगत हे गा, जाहूं गा, जाहूं, बनवा के लाहूं सब चीज ला, त एडमिशन होहूं। अब आए साले नहीं तो लाइन म, लात के देवता बात म नहीं मानय।